नमस्कार अउ जय जोहार संगवारी हो। आज हमर बीच में हवे हमर छत्तीसगढ़ के दमदार कलाकार, जेला अपन बहुत सारा छत्तीसगढ़ी फिल्म में देखे ही हो। अधिकतर बात करबो, माँ के किरदार में नजर आथे मन हा, उपासना वैष्णव जी हे। अउ इंखर मन के भी एक छत्तीसगढ़ी फिल्म आथे, तही बनबे मोर दुल्हनिया। तो जानथन ये फिल्म के बारे में। मैम, ये फिल्म के बारे में अपन हा बताहू, कैसे का कुछ हमन ला देखे बर मिली ये फिल्म में नवा? आप सब्बो झन ला नवा साल के गाड़ा गाड़ा बधाई, अउ तहूँ ला मितान भाई। जी। अउ मोर डाहर ले सब्बो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ हे। अउ हमर पिक्चर आवत हे तही बनबे मोर दुल्हनिया 19 जनवरी के। अउ छत्तीसगढ़ के 33 ठन टाकीज म पिक्चर ह लगत हे। तो संगवारी हो, आप सबो से मैं तो अपील करहूँ सबसे पहिली कि आप सब्बो झन हमर छत्तीसगढ़ के जतका भी पिक्चर बने, एक बार जरूर देखव, अउ एक बार देखे के बाद अपन राय ला तय करो कि पिक्चर कैसे कैसे नहीं। तो हमर ये पिक्चर ला घलो एक बार देखव 19 जनवरी के जाके अपन पास के नज़दीकी सिनेमा घर म। अउ आप मन जब देखहू तो आप मन ला खुद अच्छा लगही, पिक्चर बहुत बढ़िया बने हे। एक फैमिली ड्रामा के साथ साथ, अब पिक्चर के नाम ला देख के बहुत झन डरा मत जाहू कि तही बनबे मोर दुल्हनिया के नाम, पर वो नामे भर इसने हवय भाई। अउ पिक्चर में पूरा मस्त फैमिली ड्रामा हे, कॉमेडी हे, अच्छा अच्छा गाना हे, पारंपरिक गीत हे, अउ एक्शन वेक्शन सब कुछ हे, भरपूर हे, यानी एक मसालेदार पिक्चर हमन कहि सकत हन ये पिक्चर ला। अब एक्शन घलो भरपूर देखे बर मिलत ना? हाँ, एक्शन तो आप मन तो देखे हो टीजर में कि कैसे बड़ा भड़ पड़त हे तेला। तो बहुत बढ़िया पिक्चर हे, बिल्कुल आप मन जरूर आहू देखे ला जी। त ए बार काखर माँ बनत हो, हीरो के कि हीरोइन के? ए दे, क्वेश्चन ला मोला सबो झन पूछ डरिस। सबे ल मैं बता दूँ त पिक्चर में टाकीज में कोन देखे ला जाही। अउ मैं सही बताऊँ त पिक्चर में मैं हीरो की भी माँ हूँ, हीरोइन की भी माँ हूँ। अरे। अब वो कैसे टाइप हो, तेला तो आप मन ला देखे बर पड़ही पिक्चर ला। हाँ, ये तो समझ जाहू कि हाँ, सस्पेंस हे, बिल्कुल सस्पेंस हे जी। ये है। अउ मैं तो कहिथों छत्तीसगढ़ के दर्शक मन ला कि हम बाकी मन जैसे अपन अपन भाषा ला उतना महत्व देथे, जैसे मराठी मन मराठी पिक्चर देखथे, साउथ वाले मन साउथ के पिक्चर देखथे, तो वैसने जे दिन हमर हर छत्तीसगढ़ आदमी हमर छत्तीसगढ़ी पिक्चर ला देखना शुरू कर दिही, तो हमू मन ह आगे बढ़बो। जैसे बड़े बड़े हॉलीवुड के पिक्चर मन बनत हे, वैसे हम मन भी पिक्चर बना पाबो। अउ ये पिक्चर के निर्मात्री जोन हे नीरा वर्मा जी, वही डायरेक्शन भी करे हे अउ वही निर्मात्री भी हे। जी मैम, ओखर ये बात करबो, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में एकदम डेब्यू करिस ओ मन ह, तो ओखर साथ काम करे हो, कैसे रहिस अनुभव, ओला भी बताओ आप मन ह। कतेकर संग? नीरा वर्मा जी साथ काम करे हो, डायरेक्टर हो, हाँ, हाँ, है नी? तो ओखर डायरेक्शन में अपन काम करे हो, पहली बार ओमन छत्तीसगढ़ी फिल्म बनात हे, ओखर अनुभव कैसे रहिस ओखर संग काम करे के? नहीं, बहुत अच्छा अनुभव रहिस हे, मैडम हमन ला बहुत सपोर्ट करिस हे। अउ सबसे पहली बात यही कि शूटिंग में ऐसे रहिस हे कि हमला टाइम टू टाइम काम, मतलब जैसे सुबह 6 से शाम के 6, 6 बजे के बाद हमला फ्री कर देत रहिस हे, अउ मस्त होटल वगैरह बढ़िया से दे रहिस हे, ताकि सब कलाकार एकदम अच्छा से फैसिलिटी से आराम करे। अगर कलाकार आराम करही तभी तो सुबह काम कर पाही। एकदम ऐसे नहीं कि बहुत सारा पिक्चर में ऐसे होथे कि नहीं यार, एक आर्टिस्ट को बिल्कुल काम, मतलब बला ली त ऐसे जोतथे, ऐसे जोतथे, सुबह 6 बजे से लेके रात के 11, 12, 12, 12, 1, 1 बजे रात तक काम कराथे, सुबह 6 बजे ले फिर शेड्यूल लगा देथे। तो ओकर में का होथे, जैसे नींद पूरा नहीं हो पाए तो वो पूरा चेहरा में भी दिखथे, अउ डायलॉग डिलीवरी भी ठीक से हम नहीं कर पान, याद नहीं हो पाए। तो ये सब चीज़ को बिल्कुल ध्यान रखिस हे कि नहीं, सब टाइम से खाओ, टाइम से सो, मतलब अच्छा फैसिलिटी। और मैं तो एक चीज़ वो बोलना चाहूँ कि मैं इतना सारा छत्तीसगढ़ी पिक्चर करे हूँ, बड़े बड़े डायरेक्टर प्रोड्यूसर साथ काम करे, लेकिन पहला मैडम ऐसे जे मोला, मतलब ये फिल्म में मोला कपड़ा मिले हे। क्या बात है। चप्पल से लेके बिंदी तक मैं प्रोडक्शन के लगा हूँ। पहला ऐसे पिक्चर है जब मैं अपन घर से कोई सामान लेके नहीं आऊँ, नहीं तो दूसरा पिक्चर में मैं जात हूँ तो मैडम गाँव के रोल है मैडम, तो गाँव के साड़ी ले अतेकन लुगरा धर के जात हूँ। और कोई फिर जो दूसरा पिक्चर मैडम ऐसे रोल है, तो जहाँ भी मैं काम करे जात हूँ तो जनरली हमारे यहाँ छत्तीसगढ़ भी छोटे इंडस्ट्री, चूँकि बुरा भी नहीं मानन ओकर मन, तो हमारे यहाँ हीरो हीरोइन मन ला कपड़ा मिलथे प्रोडक्शन से, और हमन ला अपन व्यवस्था करके खुद जाए ल पड़थे। लेकिन मैडम बोलिस हे कि नहीं मैम, हमारे प्रोडक्शन से जितने भी कलाकार हैं, चाहे छोटा कलाकार है, चाहे बड़ा, चाहे कैसे भी कलाकार हैं, एक छोटा सा भी रोल है तो उसको भी प्रोडक्शन से ड्रेस दिया जाएगा। तो ये पहला प्रोडक्शन है जो मैं चप्पल से लेके बिंदी तक मोर प्रोडक्शन से मिले। कलाकार मन के फुल मतलब सुविधा मिले कलाकार मन ला। एक तो होटल में रुके, सुबह से मस्त अपन कपड़ा पहन के जान, वहाँ पे कॉस्ट्यूम, तो पहली बार ये फील आत रहिस हे कि हम भी कोई बड़े फिल्म करत हन, है ना? मतलब कहीं हम जब बाहर भोजपुरी पिक्चर करथन तो जनरली ये चीज़ हमला देखे ल मिलथे, लेकिन छत्तीसगढ़ में पहली बार ऐसे मिलिस कि प्रोडक्शन से हमला हर चीज़ मिलिस हे। जी। तो ओकर से खुशी अउ दुगुना हो गए, तो हम भी खुश हो काम करें, जी। है ना? तो अइसन जब सुविधा मिलथे तो एक उत्साह घलोक बढ़ जाथे कलाकार मन में, और काम में कहीं ना कहीं फुर्ती भी रहिथे। हाँ, जी, जी, जी। तो एकर सेती अब मैं काकर लुगरा पहिने तेला देखे बर आहू, ऐसे तो नहीं मोर लुगरा रिपीट हो जाही, त तुम तो चिन्ही डरहू। आखिर चिन्हत तो हो एक ठन लुगरा कहूँ दू ठन, तीन ठन पिक्चर में कहूँ हो जात होही त, सपड़ा जात होही त, त एमे सबो नवा नवा लुगरा मिलही त हम जान जाओ, है नी? मैं नवा नवा पहिने हूँ कहिके। जी। तो और कुछ, हाँ। और का सुनाहूँ? हाँ, बस आपो मन अपील कर दो भाई अपन दर्शक मन से, बढ़िया अपन के जतका भी सब्सक्राइबर होही सबसे बोल रहे हो कि हमर पिक्चर ला देखे बर आए। अउ मोरो एक ठन चैनल हे उपासना वैष्णव सीजी कल्चर, ओहू थोड़ा सपोर्ट कर दू आप मन। मैम, आप मन के कॉमेडी वीडियो बहुत ट्रेंडिंग में चलथे आजकल तो। हाँ, नहीं, लेकिन अभी थोड़ा से एक दो महीना से मोरो तबीयत अस्वस्थ रहिस, तो मैं बना नहीं पाहूँ। अब ये महीना में बनाहूँ। जी, बहुत बहुत धन्यवाद मैम आप मन के। जय जोहार।